एकटा बहुत सुंदर रचना सुनावी मघी भाव छे। घर ही में मंदिर बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। घर ही में मंदिर बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। बाहर न जइबो हम बाहर न जइबो। बाहर न जइबो हज बाहर न जइबो। घर ही में मंदिर बनेबो। हाँ घर ही में मंदिर बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। घर ही में मंदिर बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। सबसे पहले दृष्टांत दिलखिन है सासू जी के गौरा ससुर जी के शंकर। सासू जी के गौरा ससुर जी के शंकर। पति जी के विष्णु बनेबो। पति देव के विष्णु बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। घर ही में मंदिर बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। जेठानी के गंगा देवरानी के जमुना। वास्तविकता है यदि अहाँ अपने ठीक रहबे तो दुनिया ठीक रहे छे। केना जेठानी के गंगा देवरानी के जमुना। जेठानी के गंगा देवरानी के जमुना। ननद जी के तुलसी बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। ननद जी के तुलसी बनेबो तीर्थ करे बाहर न जइबो। और मीठी मीठी बोलिया के घंटी बनेबो। अनुभव करबे जे माता के भाव में सद्भाव रहे छे उनका कौशल्या कहल जाय छे। लेकिन जे माता के बुखार बिंद के भाव में कटुपन रहे छे वही के केकई कहल जाय छे। यह भाव स्पष्ट केलखिन है कवि। मीठी मीठी बोलिया के घंटी बनेबो। मीठी मीठी बोलिया के घंटी बनेबो।
से भोग लगैबो, प्रेम से भोग लगैबो, तीर्थ कर बाहर न जइबो। घर ही में मंदिर बनैबो, तीर्थ कर बाहर न जइबो। अपना ललन के हम लब कुश बनैबो, अपना ललन के हज अपना ललन के, अपना ललन के, अपना ललन के, अपना ललन के, अपना ललन के हम लब कुश बनैबो। अपना ललन के हम लब कुश बनैबो। मुनि जी के घर ही बोलैबो, मुनि जी के घर ही बोलैबो, तीर्थ करे बाहर न जइबो। मुनि जी के घर ही बोलैबो, तीर्थ करे बाहर न जइबो। घर ही में मंदिर बनैबो, तीर्थ करे बाहर न जइबो। बाहर न जइबो जी, बाहर न जइबो, बाहर न जइबो जी, बाहर न जइबो। अरे घर ही में मंदिर बनैबो, तीर्थ कर बाहर न जइबो। घर ही में मंदिर बनैबो, बनैबो,